देखिला ये नेत्र रे कौन देखिला आज्ञा आज देखिली रे भटने अंडा दिया कुकुड़ा गंजा साला तो 14 पुरुष रे को गंजा जाई कि भट्टारे अंडा दउछि आपण अंडा खाई नांती अरे अंडा को नकर हिनमान अंडा रे अछि सी विटामिन साला गंजा अंडा खाउछु सेति पई साला दुर्बलिया हे जाउछु गंजा दिए ना मु दूररु देखिले तो सेटा गंजा की पेंटी ता जिंस को जानि देखिवा जिनिस खराब अछि आई थबो आज देखिली रे नबीना बयसी बाळा जट मारा पाई अछि आजी चंद्रवदनी को पाई अछि आजी चंद्रवदनी को करबी मगला माला आज दिन ठारू हेब मोर डेढ़ सला अरे सेनापति दिव्य सिंह अरे तू पुणे ठीक काहे के ठीक आछु कोन देखबो कछु ठीक काहे के आसीछि कोन पय आसीछि जे प्रश्नटा पचारु छ तुमे सेही प्रश्नर उत्तर तुमरी पाखरी प्रश्नटा तुमरा उत्तरटा भी तुमर जानि छी मो जीवन रे खुशी रा फगुण को छड़े नै कि मो जीवन रे भरी दैछि सही दुख रो श्रावण हेलो तोरा सही दुख रो श्रावण रे खुशी रो फगुण खेळै देबा पय आसीछि महाराज खुशी रो फगुण खेळै देबी ए सेनापति दिग्विजय सिंह आउ केते दुख देले तुम तो खुशी माने करबो अरे केते दुख देले तू तो मन शांति पाइबो जेओ दिन पर्यंत मोरी कथारे राजी न हबो एमिति तह गंज हेई मरी ओ मरी दिने पछे हेले तो परि गुटे अमरी कथा रे केबे भी राजी हेबिनी केबे भी नो ना मरी पारिबो ना बंची पारिबो अबे बंची पारिबोनी कि मरी भी पारिबोनी तो जदि मोरी कथारे राजी न हेबो अरे तते जे राजी लागुनी मुझे अन्य कार रक्त को गर्भ रे धरिछि एक कथा जानि सारला पर भी एपरि पाप कथा कहबा को तो विवेक के बाधा दाउ भला पाउछि ए तू पागल है हां तोरी पाई पागल होइछि तोरी पाई मु जानि छी कहार रक्त को गर्भ रे धरिछु तू गर्भवती अछु सेटा भी मु ठीक भाबरे जानि छी हेले सुन तो पेटरे जो छुआटा बडुछि थार बाप मो हेबिलो मो ना कौन हला हां कौन हला यारी पेटरे जो पिलाटा बडुछि तार बाप मो हेबी बिना परिश्रम रे नहीं नहीं बिना परिश्रम रे बोपा हेबे भलो देखो हे सौजन्य मंडली आम सेनापति बाबू ठारू किछि शिख हाँ मारणास्त्र जंत्र ये देखो नांटी केमिटिया संडा बली आइचंती बार देखिले भलट किछि नाही बारे सेनापति बाबू बा जमिति सिंगड़ा किनिले तरकारी फ्री साबुन किनिले शैम्पू फ्री ए बाटे स्त्रीटा न पाउनु आको पिलाटा फ्री है अबे साबु काको भलो पाए किंतु ता पेट्रोल छुआ से छुआ को भी भलो पाए सेमिति लोक को कोन कहंती जानि छंती माइछिया कापुरुष नपुंसक आउ आम कला हांडिया रे कोन कहंती जानि छंती सुनी पारिबे तो रंग तामने अधारु अधे ए छुआटा जदि दुनिया दांड को आसीबो ए छुआटा बड़ हैला परे काहा को बाप डाकिबो तामा को डाकिबो सला तो मां को बाप डाकुछ किछि असुविधा नै ए तो मां रो छुआ ना तो बाप रो छुआ भी उभय पक्ष मां को बापा डाकी देले कि बापा को मां डाकी देले पृथ्वी खसी पड़िबो आउ तुमे जेमिति उन्मत कांड करूछ आसंता काली जदि काशी राज्यर जनप्रजा जानि जिवे ए देखो आम सेनापतिर पुरुषत्व नाही तेणु करी आहार पेटरे धरिଥିବା छुआटा को बुलोटी कहइबे ए छुआटा को भलो पाए साबका को भी भलो पाए ए साबका मारन लो से छुआ को दुनिया रो आलोक देखाइबो ए छुआटा को बड़ रो छोट रो बड़ करिवो
ହେଲେ ବଡ଼ ହେଲା ପରେ ସେ ଛୁଆଟା ପଚାରିବ ତୋତେ ଏ ମା ମୋ ବାପ କିଏ? ହଁ ସେଇଟା ବି ଠିକ କଥା। ଏବେ ସେତିକି ବେଳେ କେହି ଉତ୍ତର ଦେବ? ଏବେ କହ ସେ ପିଲାଟା ପଚାରିବ ଏ ମା ମୋ ବାପ କିଏ? ଠିକ ସେଇ ଗୋଟିଏ ଉତ୍ତର ପାଇବ ସିଏ। ମୋ ଗର୍ଭରେ ଯୋଉ ଶିଶୁ ସନ୍ତାନ ବଢୁଛି ତାର ପ୍ରକୃତ ବାପା ହଉଛି ମୋର ସେଇ ସାଗର ଚରଣ। ନାଇଲୋ, ତୋର ସେଇ ସାଗରଟା ମରି ଯାଇଛି। ସେଟା ହଁ ସେଟା। ତୁ ମିଛ କହୁଛୁ ନା ମତେ? ମିଛ କହୁଛୁ ତୁ ମିଛ କହୁଛୁ ମତେ? ସତ କହୁଛି। ନା ତୋ ରାଡ ଖାଉଛି। ତୋର ସେଇ ପ୍ରେମ ଭଲ ପାଇବା ସେଇ ସାଗରଟାକୁ ମୁଁ ନିଜ ହାତରେ ମାରି ଦେଇଛି। ଅନେଇଲ, ସେଇ ସଲାର ଜୀବନଟା ଯାଉନଥିଲା। ସେନାପତି ବାବୁ ତଣ୍ଟିରେ ମାଟି ବସିଲାକୁ ମୁଁ ସଲା କୁଲାଙ୍କାର ବି ତା ଗୋଡ଼ ହାତକୁ ଚାପୁଟି ଦେଲି। ମିଛ ନୁହେଁ ସତ। ତେଣୁ ତ ମୁଁ କହୁଛି ତୋ ପେଟର ଛୁଆର ବାପ ମୁଁ ହେବି। ବାପର ପରିଚୟ ଦେବି। ଏ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡ ଦେଖେଇବି। ଆଜ୍ଞା, ସେ କାହିଁକି ବାରମ୍ବାର ନା କହୁଛି ମୁଁ ବୁଝିଗଲି। କାହିଁକି ମନା କରୁଛି? ପେଟରେ ଛୁଆ ଅଛି ବୋଲି ନା କହୁଛି ଇଏ। ଆଉ ଯଦି ସେଇ ପେଟରେ ବଢୁଥିବା ଛୁଆକୁ ଯଦି ପେଟ ଭିତରେ ମାରିଦେ, ରାସ୍ତା ତ ପରିଷ୍କାର, ଗାଡି ଆରାମରେ ଚାଲିବ। ତେଣୁକର ନେଇଲେ ଏବେ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେଇ ପେଟର ଛୁଆକୁ ପେଟ ଭିତରେ ତଲି ମକଟି ମାରି ଦିଅନ୍ତୁ। ଏ ସାବକ, ଏବେ ବି ସମୟ ଅଛି। ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯା। ଦେଖିଲ କିଛି ବି କ୍ଷତି କରିବିନି, କେବଳ ତୁ ହଁ କହିଦେ। ମୁଁ ତୋତେ ହାତ ଯୋଡୁଛି, ତୁ ଚାଲି ଯା ଏଠୁ। ଚାଲି ଯା। ତୋ ଛୁଆଟାକୁ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡ ଦେଖେଇବା ଆଗରୁ ତୋ ପେଟର ଛୁଆ ପେଟରେ ମରିବ। ଆରେ ମଲା ଛୁଆଟା ଜନ୍ମ କରିବ। ଆଗଉଛି ଏବେ ବି ସମୟ ଅଛି। ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯା। ଆଲୋ ଏ ମୋ ଧନଟା, ମୋ ସୁନାଟା, ମୋ କେଲୁଟା କାଇଁ ମାନେ ହଉଛୁ ବା? बेले बेले जीवन बदलाए मोड़ फगुणर अगणारे पशि जाए छड़। बेले बेले जीवन बदलाए मोड़ फगुणर अगणारे पशि जाए छड़। अजब दुनिया अजब दुनिया बाजार लुहर चाले बेपार। अजब दुनिया बाजार लुहर चाले बेपार। दई बजह लगाए निया बुझी हुई आखि कांदुची लुह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी आखि कांदुची लुह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी।
सारा बैसाख दाग हिसाब मागे ओ हिसाब मागे निश्वास भांगुची जेबे विश्वास हिसाब मागे निश्वास भांगुची जेबे विश्वास आखि लुह छाती को सही हुए आखि कांदुची लुह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी आखि कांदुची लुह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी अरे ये बे निरी स्त्री कोन भाई मारछोटी अबे कोटा नेरी अस्त्रे देखा जाऊ तो आखिरे अबे सेटा होछे मो स्त्री अरे मो स्त्री ऊपर मोर अधिकार अछि अच्छे ए बाबू जे मना करछि स्वामी स्त्री झगड़ा मझिरे जे सळा पसिबो हाँ से सळा ता खाइबो हाँ कोबा खाइब की स्वामी बे छोड़ा तुआ अरे निज स्त्री का सम्मान दे सिकिनु आ स्वामी पड़ी देखाउछु लाज लागुन तते पादर जोता को पादरे रहिबा को दियो लक्ष टंका हेले भी पादर जोता को केबे मुंडरे मुंडेइबा पई चेष्टा करनी ना। ओ तबे दाड़ी को तुगड़े पादर जता में भावुछु नाही नाही बे भल नारी जननी जया भगिनी सुता नारीर तिनी रूप मां रूप रे जन्म देई बाटो चली सिखै थाए आओ भौणी रूप रे भाई हाथ रे राखी बांधे भाईर मंगल पाई आओ स्त्री रूप रे प्रत्येक मनुष्य को सठिक रास्ता रे चलवा पाई निर्देश दे था हे! आओ सही नारी जटर को तू अपमान कर नाही हे काकट पुराण पड़िछि बा हेछु ए बाहा हेछु अरे मु भाई ने तोर कोने जाउछु ए बाहा हेथिले जानि थांतु तू तो बहुत अरे चढ़िया बाबू लोग। स्वामी स्त्री भितरे एमिति हुए हाँ। अरे आज सिना झगड़ा हेछु काली तो पुणी मिसिबा को हबो ना अरे कथारे अछि पोरा संसार भितरे घर करिथेले पत्थर पड़िले सही एने जदि पत्थर पड़ुछि न सहीले घरटा चालिबो केमि बैठ ए भाई ठीक अछि तो स्त्री नाइटा मो स्त्री आपण जानतो पाद धरे के क्षमा मागी ताकू सम्मान सहित लेबू स्वामी स्त्री बोल छड़ी दउछि भाई ना। आउ तान हते खांती छड़ी आपण जानतो आपण जानतो ए चिन्हा नाही थोड़ा नाही पोरा पुरुष देखि नेसी हे जाउ छु नाही ना बाबू। एटा को चिनी छु आपण मत छाड़ी ना। ना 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 होता राक्षस मन ए नानी नाही लो मोच नाही नाही काहे मारिबो भूल हेई गला ए ए रे तू को चिन्ह पानी बे हैं सोला नर हंता मनीष ओ मनीष कोठिकार अरे सेदिन गोटे लोकटा जंगल रे हारि दिथिलु आ आज गोटे निरीह स्त्रीटा को जंगल रे मारी कहूछु कोन ना एईटा मो स्त्री तो स्त्री ना आ बेटा पाद धरिकी क्षमा माग जा ता पाद धरिकी क्षमा मागिबु आउ ता न हेले सोलाटा को एमिति छेची बिचे छा तो 14 पुरुष कोले मध्य भूई बाबू सतरे बाबू आपण होचती मो पई भगवान सेई भगवान सिना पत्थर दैर रे बसी पत्थर ही सब किछि देखुचंती हेले आपण होचती मो पई जीवंत भगवान जे एते बड़ा विपद रे आसी की अभागीटा को दया करी चंती बाबू भाईले मा के कहले मो भगवान मते गोटे साधारण मनीष न मा था पुणे गोटे लक्ष्य विहीन मनीष जार कि लक्ष्य नहीं
ମାଲୋ ହେଲେ ମାନେ ସବୁ ଯାହା କହୁଥିଲେ ତାହା କ'ଣ ସତ ଲୋ ମା? ନା ବାବୁ ନା, ତାହେଲେ ସେମାନେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସେ ସବୁ ମିଛ। ତାହେଲେ କ'ଣ ପାଇଲ ମା? କାହିଁକି ତତେ ମାରିଥିଲେ? କାହିଁକି ମାରିଥିଲେ ମା? ଆରେ କି ଅପରାଧ କରିଥିଲେ ତୁ ତାଙ୍କର କହିଲୁ ମା? କାହିଁକି ମାରିଥିଲେ? ଦିନକର କଥା ବାବୁ, ଦିନେ ମୁଁ ମା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରକୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଯାଇଥିଲି। ଆଉ ଠିକ୍ ସେଇ ସମୟରେ ଏ ନରହନ୍ତା ରାକ୍ଷସ 2 ଜଣ ଆସିକି ମୋତେ ବଳାତ୍କାର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ। ଆଉ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ବସବାସ କରୁଥିବା ଜଣେ ଦସ୍ୟୁ ପୁତ୍ର ଆସି ସେଇ ସମୟରେ ମୋ ଜୀବନଟାକୁ ଆଉ ମୋ ଇଜ୍ଜତଟାକୁ ରକ୍ଷା କରିଥିଲେ ବାବୁ। ତାପରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇଲି, ସିଏ ମଧ୍ୟ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ପାଇଲେ। ଆମେ ପରସ୍ପରକୁ ବହୁତ ଭଲ ପାଇଲୁ ବାବୁ। ହେଲେ ଆମ ଭଲ ପାଇବାକୁ ଏ ପାପିଷ୍ଟ ଦିନ ଦେଖି ନ ପାରିକି ଯାଇକି ମୋ ବାପାଙ୍କୁ କହିଦେଲେ। ହେଲେ ମୋ ବାପା ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ବୁଝି ପାରିଲେନି ବାବୁ। ଆଉ ମୋତେ ସବୁଦିନ ପାଇଁ ଘରୁ ବାହାର କରିଦେଇଥିଲେ। ମା ଏମିତି ହୁଏ ଲୋ ମା? ମଣିଷ ଜୀବନ ପରା ଏଇଆ, ଦିନ ପରେ ରାତି, ରାତି ପରେ ଦିନ, ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ, ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ। ଏଇ ତ ମଣିଷ ଜୀବନ ଚକ୍ର ଲୋ ମା। କାହିଁକି ଦୁଃଖ କରିବା? ଏମିତି ଦୁଃଖ ଆସିଲା ମା ତାକୁ ଆମେ ଛାତିକୁ ପଥର କରି ସହିବାକୁ ପଡ଼ିବ ଲୋ ମା। ଆଚ୍ଛା ମା ମତେ ଗୋଟେ କଥା କହିଲୁ ମା, ତୁ ଯୋଉ ପଟେ ଭଲ ପାଇଲୁ ମା ସେ ପଟେ ଗଲା କୁଆଡ଼େ କହିପାରିବୁ ମା? ବାବୁ ଆଜିକୁ 8 ମାସ ହେଇଗଲା। ମୁଁ ତାଙ୍କୁ ରାତି ପରେ ଦିନ, ଦିନ ପରେ ରାତି କେବଳ ଖୋଜି ଚାଲିଛି। ହେଲେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତାଙ୍କର ଠିକଣା ପାଉନି ବାବୁ। ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତାଙ୍କର ଠିକଣା ହିଁ ପାଉନି। ହେ ମା ହାଲୋ, ଠିକ ଅଛି ମା, କାନ୍ଦିବୁନି ମା, କାନ୍ଦିବୁନି। ଆଚ୍ଛା ମା ସେ ପୁଅର ନା କ'ଣ କହିଲୁ ମା? ଏ ମା ମୁଁ ତ ଜଙ୍ଗଲରେ ବୁଲାବୁଲି କରୁଛି ନା, ଯଦି କୋଉଠି ଦେଖିଲେ ତାକୁ ନେଇକି ଆସିବି ରେ ମା। ନେଇକି ଆସିବି ବାବୁ। ମୁଁ ସତ କହୁଛି ନା ମା। ସତରେ ଆପଣ ମୋତେ ସାହାଯ୍ୟ କାହିଁକି ସାହାଯ୍ୟ କରିବି ନା ମା? ନିଶ୍ଚୟ ସାହାଯ୍ୟ କରିବି। ହେଲେ ସେ ପୁଅର ନା କ'ଣ କହିଲୁ ମା? ବାବୁ ଭଲ ମା, ମୁଁ ଯାହାକୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମନ ପ୍ରାଣ ହୃଦୟ ଭଲ ପାଇଲି, ସେଇ ପୁଅର ନା କହିଲୁ ମା? କହିଲୁ ଯାହାକୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଶରୀରଟାକୁ ଦାନ କଲି ସିଏ ହଉଛନ୍ତି ମୋ ସାଗର ଚରଣ। କ'ଣ କହିଲୁ? ସାଗର ଚରଣ? ଏଇ ସାଗର କି ଜାଣିଛୁ? ବାବୁ ନାଇଁ ସାଗର କି ଜାଣିଛୁ? ସାଗର ମୋ ପୁଅ। ତାମାନେ ବୁଝିଗଲି ମୁଁ। ସେଦିନ ମଙ୍ଗଳା ଦର୍ଶନରେ ଯାଇ ଦୀର୍ଘ 7-8 ମାସ ହେଇଗଲା କାହିଁକି ମୋ ପୁଅଟା ଘରକୁ ଫେରି ନଥିଲା। ଏଇନେ ବୁଝିଗଲି ମୁଁ। ତାମାନେ ତୁ ମୋ ପୁଅଟାକୁ ପ୍ରେମ ଜାଲରେ ଛନ୍ଦି ଦେଇ କୋଉଠି ଲୁଚେଇ ଦେଇ ଏଠି ଆସି ଅଭିନୟ କରୁଛୁ। ତତେ ମୋ ହାତ ଯୋଡ଼ି ନେହୁରା ହଉଛି ଲୋ ମା। ମୋ ପୁଅ କୋଉଠି ଅଛି ଲୋ ମା? କେମିତି ଅଛି ମୋ ପୁଅ? ଦେଖ ଅନେକ ଦିନ ହେଲା ମୁଁ ଖୋଜୁଛି, ମୋର ଆଉ ଖୋଜି ଖୋଜି ଦୟା ତ ହେଇଗଲି ଲୋ ମା। ଦୟାକରି ତତେ ମୋ ହାତ ଯୋଡୁଛି, ମୋ ପୁଅଟିକୁ ମତେ ଦେଇଦେ ଲୋ ମା। ମୋ ପୁଅ ମୋ ଜୀବନ ଲୋ ମା। ମୋ ପୁଅ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଲୋ ମା। ତତେ ମୋ ହାତ ଯୋଡ଼ି ନେହୁରା ହଉଛି ମା। ମୋ ପୁଅକୁ ମୋର ଦରକାର ଲୋ ମା। ବାବୁ ଆଜିକୁ 8 ମାସ ତଳେ ସାଗର ମତେ କଥା ଦେଇଥିଲେ କି ହେ ମା ମଙ୍ଗଳାଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଆମେ 2 ଜଣ ଦେଖା ହେବା ବୋଲି। କିନ୍ତୁ ଆଜିକୁ 8 ମାସ ହେଇଗଲା, ହେ ମାଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ମୁଁ ତାକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛି, ହେଲେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ସାଗର ଫେରି ନାହାନ୍ତି ବାବୁ। ଏଇଟା ହିଁ ସତ୍ୟ କଥା। ନା ମିଛ। କି କହିଲା ସତ କଥା? ଆରେ ଯୋଉ ପୁଅଟାକୁ ଭଲ ପାଇଲୁ, ପ୍ରେମ କଲୁ, ସେ ପୁଅଟା ଗଲା ପରେ ଜାଣିବୁନି କେମିତି କହିଲୁ? ବାବୁ ଜାଣିଛୁ, ସବୁ ଜାଣିଛୁ ତୁ। ଆଉ ଜାଣି ଶୁଣି ତୁ ମୋ ପାଖରେ ମିଛର ଅଭିନୟ କରୁଛୁ। ନାଇଁ ଦେଖ ତତେ ପୁଣି ଥରେ ହାତ ଧରି ନେହୁରା ହଉଛି, ମୋ ପୁଅକୁ ମତେ ଫେରେଇ ଦେ। ଦେଇଦେ ମୋ ପୁଅକୁ। କୋଉଠି ଅଛି ମୋ ପୁଅ? ତୁ ସବୁ ଜାଣିଛୁ, ଆଉ ଜାଣି ଶୁଣି ମିଛର ଅଭିନୟକୁ ଯାଇ କିଛି ବି ଜାଣିନି। ସବୁ ଜାଣିଛୁ, ତୁ ସବୁ ଜାଣିଛୁ, ମୁଁ ମିଛ ସବୁ ଜାଣିଛୁ। ମିଛ ମିଛ କହିବା ମହାପାପ ଲୋ ମା। କାହିଁକି ବାରମ୍ବାର ମିଛ କହୁଛୁ?
सत कह नारी बोली सम्मान सत कथा होची आ तारा जानिथिबो किए ए जंगल रहउथिबा गोटे दस्यम मनीष हानिबा ए जाई मो भूलिनी केवल मो पो सागर पाई गोटाए मनीष भल मनीष बांची आसी तू मत बाध्य करना जे आ गोटाए मनीष मारिया पाई भलरे कहूची मो पुटा फेरती दे दे मो पुटा को दे मो पुटा को फेरती मो पो मो दरकार दे मो पुटा को सागर को मैं जानी दे सागर को भी जानी मत विश्वास करो सागर को मुझे जानी नहीं बाबू हाँ बुझिगले भाभी थे नारी बोले गोटे पवित्र शब्द हेले से नारी पवित्र शब्द रे तू लगे देछु गोटे कलंक तू नारी नुह तू गोटे कलंकिनी नारी नुहे तू गोटे चत्राणुनी नारी नुहे तू गोटे कालो नागुनी आउ कालो नागिनी साथे मो पुटक धंस सारी नहीं सत्य कह मो पुओ कोठी अछि सत्य कह आउ ता नहिले सागर को न तो मो मर जीवी आ मो मरिया पूर्व आग तत्ते मारी देबी बस हे जाओ बापा लागी जाओ नारी हत्यार पाप मो पुओटे को न पाइले कहारी को छाड़ी कहारी को भी नुह शेष थर पाई कहूँ मो पुओटा को दे कौटी अच्छे मो पुओ दे मो पुओटा को मरबो आज रात मारिदेवी मोरी हाथ तो मरबी आज मारिदेवी तुम मारिदेवी मारी दियंतु बाबू मारी दियंतु मते ए मो गर्भरे जो रक्तटा पड़ुछि सही सागर चरण का रक्त से दुनिया आलोक देखा करू मारी दियंतु बाबू मारी दियंतु मते बाबू एमितिरे भी मु सागर को भल पाई अनेक कष्ट सही सारे से कष्ट सहीबार धैर्य मोर नाई बाबू आपण पूरा कहते आपण होचंती सागर को बापा जदि आपण को हाथ में मो जीवनटा चली जाए ताहले मो निज को धन्य मने करी मारी दियंतु बाबू मारी दियंतु मते बा मोर बहुत बड़ भूल हो गला बा जानी बा सागर को न पाई विरत देव अनेक कथा कही बा अनेक कटु कथा कही बा आउ शेषे तो ऊपर मो हाथ उठे बा मोर बहुत बड़ भूल हो गला बा मत क्षमा करते बुढ़ा बा हे बा सागर को न पाई तो किसी कथा नहीं लो मा हेले सागर सत्य तो गर्भरे बढ़ुची ताकू देखी मो बंची जीवी लो मा बाबू कहला मा बंची जीवी मो बाबू नहीं बा मते मते बाबू डाकी बनी लो मा केबे भी नुह मते बाप्पा बोले डाक बाप्पा बापा देवा मन झुरे लोहा झरे निजर कता दूर दूरे मन झुरे लोहा झरे निजर कता दूर दूरे आपणर हुए तो एठी आपणर हुए तो एठी अचिन्हा जड़ा अतिथि
आज आपण को सिना पाई जाइछि हेले मो सागर को तो मैं पर्यंत पाइनी हे मोर ए शिशु जन्म होला परे हे मो छुआटा को के देखैबा ए दुनिया रो आलोक हावे किटिमिटी अंधार दुनिया रे किए है बस मो रातिर साथी मु ए भी तो अधा रातिर साथी रे मां बापा से तो धारा तेरा साथी आउ देखै दिबि तो जीवन रो आलोक रे पथ रे मां से तो धारा जीवन रो आलोक रे पथ से तो ते धारा बेजि बदस्सी गुटी को आउ सेडी तो जत्तर सहित रखिबि लो मां से तो धारा तेरा साथी मन झुरे लोहा झरे मन झुरे लोहा झरे निजर कत दूर ठुरे मन झुरे लोहा झरे निजर कत दूर ठुरे आपणर हुए तो एठी आपणर हुए तो एठी अचिन्ह जन अतिथि शीत धारा तेरा साथी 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 शीत धारा तेरा साथी